ओ हिल इश्क जे त चकर में गोठन में शहरन में, हिन इश्क जे त चकर में गोठन में शहरन में माण्हू खरीदा भला भला दीदा चरिया पागल अल्लाह अल्लाह। हिन इश्क जे त चकर में गोठन में शहरन में माण्हू खरीदा भला भला दीदा चरिया पागल अल्लाह अल्लाह। समझा तो आमिर पर अल्लाह मर जाए इंसान भला छा करे। हाँ यार इहा तो गाल सही है पर एडो सारो बिजनेस अकेलो की संभालिया ज़ोइब यार। हाँ तो अकेलो घर मुझे खाइण तो तू दिल न ला आमिर आऊं तो गॾु आहियां। हाँ वञी रहियो आहियां डैडी सां गॾु इस्लामाबाद पर उते ही सेटल थी वेंदुसि उते ही वञी रहंदुसि पर तू दिल न ला ऐं ईअं हितां कोन वेंदुसि पहिरीं तो लाइ जीवन साथी ॻोल्हे रहंदुसि पोइ हितां वेंदुसि तू दिल न ला आमिर। ज़ोइब यार हल चल बुख ॾाढी लॻी आहे लंच कर। हल तो यार ॾाढी बुख लॻी आहे। गुड मॉर्निंग डैडी। अच्छा चिदी वे नाश्तो कयो थी? जी डैडी मैं नाश्तो कयो तम ऐं मां विया थी मां वञा थी सहेलियुनि ॾे। डैडी मैं तव्हांजी गाॾी खणी वञी सघां थी? ये सब कुछ तुंहिंजो त आहे पर धीअ हिकु नौकर जी ज़रूरत आहे छो त हाणे कमकार मूंखां नथो थिए। त पोइ डैडी तव्हां कीअं मना कयो आहे? तव्हां हीअं ई नौकर रखी था सघो? ओके डैडी मां वञा थी। ठीक है धीअ पर थोरो ख्याल सां वञिजे। हाँ हाँ डैडी तव्हां परेशान न थियो। यार ज़ोइब इहा केरी दी गाड़ी मिलत यार इनखे नथो सुञाणे ही सेठ लक्ष्मीर जी धी आहे यार ॾाढी सुहिणी हुई हिन त मूंखे पहिरीं नज़र में कोई छॾियो आहे। यार ज़ोइब हिन सां मुंहिंजी शादी जी ॻाल्हि कर। हाँ यार चवीं तो सच तो आहे त अमीर पर अलाए छो हुनजो चवणु आहे त आउं शादी हुन सां कंदे जेको सफ़ा ग़रीब हुजे पर न पंहिंजे तूं अमीर आहीं। हिन ॻाल्हि जो तूं खुटको ई न कर आउं हिन घर में नौकर थी वेंदुसि पर यार हिनजो नालो छा आहे? यार नालो खुशबू आहे। खुशबू आज तो कमाल करे। थैंक यू बॉस। जानो देरो यस बॉस। कमाल नादिल सामने है माल हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो जेकॾहिं कंहिं बि गद्दारी कई त पोइ तव्हांखे ख़बर मुंहिंजो नालो जब्बल ख़ान आहे। जब्बल माण्हू न पत्थर आहे पत्थर। फिकर न कयो बॉस तव्हांजो कमु पूरो थी वेंदो। ओके बॉस। धीअ खुशबू धोबीअ खे कपिड़नि जो चयो अथऊं धोबी कपिड़ा बि खणी ईंदो ऐं अॼु पाण वटि हिकु नौकर नंबर 1 बि ईंदो। इहा त तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे डैडी। नौकर नंबर 1 हाज़िर आहे सेठ साहब। अच्छा तो तूं उहो ई जंहिंजे बारे में मूं धोबीअ खे चयो? हाँ सेठ साहब ऐं उहो ई आहे जंहिंजे बारे में तव्हांखे धोबी चयो। अच्छा कहिड़ो कहिड़ो कमु कंदो आहीं? हाँ सेठ साहब सभु कमु करे वेंदो आहियां पोथो बुआरी
नालो छा अथई? मैडम मुंहिंजो नालो जुम्मू आहे। अच्छा त अॼु खां पोइ हिन घर जो नौकर नंबर 1 तूं हूंदे। डोले मेरा टंग डोले ओहो इस गुंजिया ओ जानी अॼुकल्ह किथे प्यार हो ओ जानी अॼुकल्ह किथे प्यार ओ जानी अॼुकल्ह टारनि में प्यार हूं ओ जानी अॼुकल्ह टारनि में प्यार हूं। अरे छोरा नवागा अञा नौ जी कम ते बीठो आहीं। अरे वो गाने वजाने में पूरो ही। हाँ सेठ साहब सॼो ॾींहुं तो कमु कंदो आहियां। चङो बकवास बंद कर। अरे पहिरीं तूं मूंखे इहो ॿुधाए कल्ह केॾा वे काला हूं नबू कासाई ख़त्म ई मानी खण वियोसि। हू मरी हुनखे मौत अची वियो मौत। अरे छोरा कन खोले ॻाल्हि ॿुधी छॾ। अॼु इहो नालो वरितो अथई ॿिए दफ़ा इहो नालो वठंदे त असल मार कढी छॾींदोसीं। सेठ कहिड़ो मौत वारो? अरे छोरा तोखे चयो न इहो नालो न वठिजे वरी बि इहो नालो वरितई। ए सेठ आख़िर छा त चवां? तूं चवंदो कर पैदा थियो आहे। अदा दे मूं जेको मरी वियो सोचे पैदा थियो बाक़ी जेको पैदा थियो तंहिंखे छा चइबो? अरे आऊं तुंहिंजो सेठ आहियां जीअं चवां तीअं तोखे करणो आहे। हाज़ुर सेठ जीअं तव्हां हुकुम। ठीकु आहे आऊं वञा थो ॿाहिरि ऐं घर जी सुठे नमूने सां सफ़ाई कजे ठीकु आहे न? पेठे जा कम ॾिसो जेको मरी वियो सोचे पैदा थियो आहे। जिमा केड़े ख्याल में बैठो आई? जी हुकुम कयो मैडम साहिबा आऊं त मरी ते हवा खणण वेठो। अच्छा त हवाए खाने बैठो आई। चंगो यो तो बुधाए तू केर है ई किथा आयो ऐं न दुनिया में तुझे को आहे को ना है? मैडम आऊं न दुनिया में बिल्कुल अकेला आहियां ऐं सफ़ा ग़रीब आहियां ऐं हा मूं घणी जाइन ते नौकरी जी कोशिश कई पर किथे मूंखे नौकरी कोन मिली ऐं हिते हली आयोसि। मैडम तव्हां त पंहिंजे बारे में कुझु मूंखे ॿुधायो। छा मतलब त शादी वग़ैरह जे बारे में। मूं शादी बारे में अञा सोचो ई न ऐं मां शादी कंदस गरीब ॿुधो ऐं जेको मूंसां इलाही प्यार कंदो। बस नाज़िली है जानू पुलिस चक्री में मार दिया। हाँ ॾाढी मुश्किल सां पंहिंजी जान बचाए अवां ताईं पहुतो आहियां ऐं हा माल भी पुलिस पंहिंजे तहवील में वठी लाथो आहे। दया ख़बर ॿुधी मां कामयाब साथी खे इनाम ॾींदो आहियां ऐं नाकाम थींदड़ साथी खे बि इनाम। पर इनाम में फ़र्क़ु हूंदो आहे। याद रखी छड़ियो जब्बर खान बस नाकाम साथी जो इनाम सिर्फ गोली है सिर्फ गोली। हाँ मानो ना पत्थर आया पत्थर। जबल खान ये जबल खान आए के जे नालो ॿुधी तव्हांजा होश ई उॾो वञनि। सर जबल खान अल्लाह जो नाम ग्राम बदमाश है ऐं हिन बारे मुल्क में गैर कानूनी हथियार सप्लाई थिया ऐं हू जुर्म जी दुनिया जो बेताज बादशाह है। त पोइ हुनखे अञा ताईं गिरफ़्तार छो न कयो वियो आहे? सर मुंहिंजे ख़िलाफ़ अञा ताईं अहिड़ो को बि सबूत हथ न आयो आहे। अच्छा त अञा सबूत हथ कोन आयो आहे। ठीकु आहे तूं वञी सघे थो। जबल खान तूं हाणे बची न सघंदे
छो जो मुझो नालो इंस्पेक्टर जावेद आहे। जावेद जमा ओ जमा डैडी किथे हुआ? सेठ तो बाहर हुआ दोस्तों से मिलण। ओ ये तमाम खुशी की ॻाल्हि आहे। जमा तो हिकिड़ी ॻाल्हि चवां? ये मैडम हुकुम कयो, नौकर नंबर 1 हाज़िर है। जमा आई लव यू। मैडम छा मतलब? जमा तो ये समझाया मुझे चढ़ में शर्म तो अचे। छा मतलब मैडम? मूंखे तो कुछ समझ में कोन बचे। जमा आई लव यू मतलब आई लव यू आई लव यू आई लव यू आई लव यू आई लव यू। मुझे ते दिला तो सांभल तू जुदा रह मुका चकर लिखी दिया तो के सबनी जे सामू छो तो घबराए सुना मुका शर्माए सुना पंहिंजो बनाए मुके सबनी जे सामू दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप चुप चुप। शक के जाए प्यारा जी पक के जाए गाले तू हिक के जाए मूसा तू प्यारा दुनिया भुलाए दे सगी हलाए दे दोस्ती निभाए दे मूसा तू प्यारा दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा जानी चुप चुप चुप। ऐ मुखे दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप चुप चुप। वहीदा है पूरी उम्मीदा है तो मैं दीदा है दिल तोड़ी दे जोर लगाइन मानू हिला हलाइन मानू छाबी बुधाइन मानू मुन मोड़ी दे दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप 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 मुझे ते दिला तो सांभल तू जुदा रह मुका चकर लिखी दिया तो के सबनी जे सामू छो तो घबराए सुना मुका शर्माए सुना पंहिंजो बनाए मुके सबनी जे सामू दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी बींदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी बींदा प्यारा चुप चुप चुप। अल्लाह जे नाले ते को मोमन 10,000 दी दो ए अल्लाह जे नाले ते को मोमन 10,000 दी दो अल्लाह जे नाले ते 10,000 रुपए जो सवाल आ। हां 10,000 आजकल ये को फकीर न 10 गुना तो 10,000 तो घुरी ए तोखे तो खबर है महंगाई केडी चोटे ते चढ़ी वया त मुंह महंगाई गई छा ये अटो तो दस केडो महंगो थी वयो अटो मुंह महंगो गया छा
ए दाल ॾिस मुर्गी ये बराबर है त मूं बराबर कई आहे छा? ए तो पोइ असां जहिड़ा गरीब मिस्किन छा खाइन मिट्टी खाइन पोइ भली मिट्टी खाओ मरो असांजी छा? वठ 10 रुपया हल निकुर। ना 10 रुपया कोन वठां पी मवाली पी वही बंग मजे सां पी मवाली पी वही बंग मजे सां पी ही मवालिन जो त दोआ इश्क वारन जो दोआ होश मां बेहोश थी मवाली है मवाली जो ना हल त हवाए लगी हल दिमाग फ्री हो हल वाह छा त छोकरी है न त मुंजा नशा ही ला छड़िया ओ मवाली ख्याल सां ॻाल्हाए ये तुंहिंजी भेण जेतिरी आहे ए तुंहिंजी त भेण जेतिरी आहे पो तू छो पियो पासा ॾींस आऊं चवां तो मवाली बात संभाले ॻाल्हाए ए ये तो मुंहिंजी थियण वारी कुंवार आहे कुआस बंद कर बड़ा पंहिंजी हो मां जुमे जी सकिया जुमा और जुमा हिन भागो जुमो ये लाइ करे मरी वियो आहे। आयो मैडम हे केर आहिनि ऐं किथां आया आहिनि किथे सेठ जा जासूस तो कोन्हनि अलाए ते केर आहिनि मथो ई खाई आहिनि। ए तू केरे असां सां ॻाल्हाइण वारो डरता न त भंग वारा डंडा खाईंदे अरे हले ता तोखे एड़ा पादर हणंदासीं तुंहिंजा हथ पेर बनी तोखे हैदरी चौक ते पिनाईंदासीं। मैडम चलो तव्हां हेॾा छो ए आखिर में चाहियो छा था असी भाई इन छोकरी के हलो निकरो था हलो निकरो था हलो अल्लाह सफा को ढेर फकीरा वने नहीं ना हिकड़ी ॻाल्हि चवां चाहियो हनी नु सच थी लक्ष्मी खान बाहर निकल लक्ष्मी खान जबल जो नालो ॿुधे किथे लिखी वियो आहीं बाहर निकल किथे लिखी वियो आहीं लक्ष्मी खान बाहर निकल जबल खान बगैर इजाजत के मुझे घर में छो दाखिल क्यों लक्ष्मी खान इजराइल हमेशा अचानक जो दुनिया के खबर है मुझो नालो जबल है अरे जबल मानू न पत्थर है पत्थर जबल खान जे तू जब नहीं तो आसमान में जबल छोड़ने लो बदो मुझे पोइ आसमान का हेठ हूंदो है मां न आसमान जा टुकर करे छड़ींदुसि जेको मुझे मथां हुंदे फ़ख्र महसूस कंदा जो त तोखे ख़बर आहे लक्ष्मी खान मुंहिंजो नालो जबल आहे ऐं जबल माण्हू न पत्थर है पत्थर आसमान जा टुकर करण खां पहिरीं हिते क़यामत अची वेंदी जेका क़यामत अॻे पहुचणी आहे उहा अॼु छो नथी वञे ख़बर पवे लक्ष्मी खान त केरु जन्नत में वेंदो ऐं केरु दोज़ख में पुलिस भाग भला थी लक्ष्मी खान तो पुलिस मां मरीज आई चाही गोलियों तुझे छाती में ठोकीस छो इन्हें लगे तो मुझे नालो जबर है
ऐं जबल जबल माण्हू न पत्थर आहे पत्थर हाँ हाँ केड़ा वियो ॿियो भॼी पुछे पुलिस ए सेठ मरी हुन बदमाश के भॼण लाइ कूड़ ॻाल्हायो पर ए सेठ हो केर ऐं छाजे लाइ आयो तव्हां ते कर्ज़ घुरे छा न अरे न कर्ज़ी कोन आहियां ही हिते जो नामी ग्रामी बदमाश आहे मूंखां मुंहिंजी धीअ खुशबू जो संग घुरण आयो हिन बदमाश मूंखे ॾाढो तंग कयो आहे जुमा मुंहिंजी दौलत त धीअ खुशबू आहे ऐं आऊं पंहिंजी धीअ हुन कमीने जे हवाले कीअं करियां सेठ पोइ तव्हां पुलिस खे छो नथा ॿुधायो जुमा पुलिस त अहिड़नि बदमाशनि तां मिली पई आहे मुंहिंजे हिकु दोस्त जो पुटु आहे जेको इंस्पेक्टर ॿुधो अथमि हाणे हिन इलाइक़े में बदिली कराए आयो आहे हाणे आऊं पंहिंजे घर में घुराए हुनखे सभु कुझु ॿुधाए छॾींदुसि चऊं हाणे आऊं वञी घर में आराम थो करियां केरु पुछे त चओ घर में आहे तव्हां कुझु कोई न कयो सेठ साहब तव्हां वञी आराम कयो दौलत जाम हुजे जिते इश्क करण सरेआम हुजे जिते दिल जी दौलत जाम हुजे जिते इश्क करण सरेआम हुजे हलिया कहलऊं अहिड़े देश ते हलिया कहलऊं अहिड़े देश ते हलिया कहलऊं अहिड़े देश ते जिते दिल की दौलत जाम हुजे जिते इश्क करण सरेआम हुजे हलिया कहलऊं अहिड़े देश ते मिलन दीवानन के दे याद अड़न ऐवानन के हलिया कहलऊं अड़े देश ते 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 जिते दिल जी दौलत
अंदर अची सघां? अंदर अची वरी पुछी तो त अंदर अची सघां थो। तव्हां केरु आहियो? कंहिंसां मिलण लाइ हिते आया आहियो? ही सेठ लक्ष्मी जो घर आहे? न न सेठ शेमी जो घर आहे। ॾिसी कोन सेठ लक्ष्मी खानी धीअ बीठी आहे। तव्हांजी तारीफ़ उन ख़ुदा जी जे ही जान बनायो आहे। तव्हां खुशबू त न आहियो? हा मुंहिंजो नालो खुशबू आहे। ऐं तव्हां? मुंहिंजो नालो जावेद आहे, इंस्पेक्टर जावेद। मूंखे सेठ लक्ष्मी घुरायो आहे ऐं हा अनकरीब तव्हांजी मूंसां शादी थियण वारी आहे। पर मां ॿिए कंहिंसां वाइदो कयो आहे। इहा तव्हांजी भुल आहे मैडम। तव्हांखे त मूंसां शादी करणी पवंदी। न हरगिज़ बि न। मां मरी वेंदसि पर तोसां शादी कोन कंदसि, छो त मां जुमे सां थी प्यार कयां ऐं जुमे सां ई शादी कंदसि। जुमो? केरु आहे इहो जुमो? जुमो मुंहिंजी जान आहे ऐं तव्हांजे साम्हूं बीठो आहे। अच्छा इहो जुमो आहे? तव्हां हिन नौकर सां शादी कंदा? जुमा वन सेठ लक्ष्मी खे सॾे। हाज़िर साहब वठी थो अचोसि। ॾिठई खुशबू, नौकर आखिर नौकर हूंदो आहे। नौकरी जगह दिल में न पर पेरनि में हूंदी आहे, पेरनि में। बात संभाले ॻाल्हाए ऐं जुमे जे बारे में ग़लति न चओ, छो त जुमो मुंहिंजो प्यार आहे ऐं हमेशह ई रहंदो। ही प्यार यार सब बकवास आहे। जावेद पुट तू केॾी महिल आयो? बस अंकल थोड़ी देर थी आहे। धीअ ये थी जावेद, हिन जी पूरी फैमिली अमेरिका में रहंदी है ऐं मूं तुंहिंजी शादी जी ॻाल्हि बि पक्की करे छॾी आहे हिन सां। पुट जावेद अच त पाण ॿाहिरि हलूं ऐं तोखे पंहिंजे दोस्तनि सां बि मिलायां। हा हा अंकल भले हलूं। हा धीअ त पोइ असां हलूं था। अच जावेद पुट। ठीक आहे तव्हां भली वञो। तुझे तक तेज निगाहुन का बचो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने तुझे तक तेज निगाहुन का बचो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने। इश्क जी आग कचहरी के बनायो आवी इश्क जी आग कचहरी के बनायो आवी इश्क जी आग कचहरी के बनायो आवी जो हिते आहे पको आहे कचो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने तुझे तक तेज निगाहुन का बचो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने छो त हर तीर लगो ठीक बुथो कोने बंदा दे वंजना ले अल्लाह जे ओ डेरे बंदा दे वंजना ले अल्लाह जे ओ डेरे बंदा दे वंजना ले अल्लाह जे 10,000 रुपए जो सवाल है बाबा। माफ कर सके माफ कर। आहे कोई न फकीर जो सवाल पूरो करे वाह अल्लाह जे नाले ते। अरे गैरत कर शर्म कर, ये उम्र तो ये पिनण गया वनी किथे धंधो गाड़ी कर रुपया कमा बचड़न के खारा पिनी बया मुंझी मोई। फकीर
10,000 बाकुरन बाकी डंडो कुंडो पयो खपे त ध्यान सजो दी वेठो भंग गोटे जे ए यो डंडो कुंडो तोखे मुबारक हो जे मवाली किथे जा हाँ आउ त मवाली ही मुर्स वरी अंग्रेज है अरे फकीर तो दिमाग खराब है जडे कदे मुझे ख्वाब में तो अचे मां त पंहिंजे सोणीअ सां डांस पे कयम ए आऊं तुझे ख्वाब में कोन आयस ए मु त पानी प्यारी सां पे डांस कई ए तू पान कबाब में हडी थी आयो है ए मुसा ज्यादा टीटी न कर न त भंग जे कुंडे में विझी पीसे पी छडींदो से ए गोटे पी छडींदो से ए मवाली मुसाब घणी छिग न कर न त एड़ो अक्षर कंदो साए एड़ो अक्षर कंदो साए अरे फकीर तुझी ये मजा हेलो केर तो गल है हाँ लक्ष्मी रखान मां जब्बल तो गलाया छो फोन कई थी जबल खान दाओ थी लक्ष्मी रखान दाओ थी इज्जत तां लह तो मुंहिंजो फैसलो पत्थर ते लकीर आहे ऐं मूं फैसलो करे छॾियो आहे सुठो थी त खुशबू मुंहिंजे नाले कर न त तोखे ख़बर आहे जबल माण्हू न पत्थर आहे आऊं तोखे पंहिंजी धीअ जो संग न ॾींदुसि कमीनो ऐं हा तोखे जेको करणो सो कजे हेलो हेलो लक्ष्मी खान तो जब्बल जी फोन न पंहिंजे ज़िंदगी जी तार कटी आहे याद रखी छॾिजे मुंहिंजो नालो जबल आहे ओए जबल माण्हू न पत्थर आहे पत्थर नवाज सेठ लक्ष्मी जे घर में जेको नौकर है ना उन्हें ही खबर वठ केर है किथा आयो ऐं उन बंगले में छो आयो सर ये नौकर ना ये पाण अमीर माणो ऐं महरूम सेठ इब्राहिम पुटा ठीक है नवाज तू वञी सघे थो
झुकण जड़ो मां कोन हूं न त झुकण जड़ो मां कोन हूं ये कजी सजण सां कोन हूं तुझे प्यार सिर झुकाए छॾियो न त झुकण जड़ो मां कोन हूं तुझे प्यार सिर झुकाए छॾियो न त झुकण जड़ो मां कोन हूं झुमा वो झुमा जी सेठ साहब हुकुम कयो खैर है डैडी ताकि तुम गुस्से में छो आयो जी हींअर ई ख़बर पइजी वेंदी झुमा केर रही तूं ऐं किथां आयो ऐं तुंहिंजो मक़सदु छा आहे सेठ साहब आउं त जुमो आहियां जुमो जुमा तोखे वरी बि चवां थो तूं सच ॿुधाए त तूं केर आहीं माफ़ कजो सेठ साहब आउं जुमो न पर आमिर आहियां आउं हिते के ग़लत मक़सद सां न आहियां पर खुशबू सां शादी करण लाइ आहियां जॾहिं मूंखे ख़बर पई त खुशबू खे अमीर न पर ग़रीब पसंदि आहे तॾहिं हिते आउं आहियां न त मुंहिंजा पंहिंजा बि नौकर आहिनि ऐं आउं मरूम सेठ इब्राहिम जो पुटु आहियां धोखेबाज़ तू असां धोखो ॾिनो आहे ऐं के धोखेबाज़ लाइ हिते जॻह न हूंदी हिते निकिरी वेंदा ये न कर खुशबू मूंखे तोसां मोहबत आहे ऐं मूंखे तोसां नफ़रत आहे मुंहिंजी नज़र न हटी आहिनि डैडी ने ॿाहिरि जिंदगी बेमज़े थी वई छा कजे हर खुशी बेमज़े थी वई छा कजे रोआ वेठो थो सो लगी लियाकत माही ते आशिकी बेमज़े थी वई छा कजे वैया बार तुझे पैखा पो ॾाढा सठ में आज़ार तुझे वैखा पो छा कयां थी ज़िंदगी वैया बार तुझे वैखा पो ॾाढा सठ में आज़ार तुझे वैखा पो छा कयां
साण ॻाल्हायां थो मोटी दो दिल खे चई विंदरायां थो चरन वागे बंद कमरे में बितिन साण ॻाल्हायां थो मोटी दो दिल खे चई विंदरायां थो नेड़ल मां वहल था नार तुझे वैखा पो ॾाढा सठ में आज़ार तुझे वैखा पो छा कयां माण्हू खिलंदा आहिनि प्यारा तुझे हिल दीवाने ते दुनिया वारनि जे त सदाई हूंदो आहियां निशाने ते माण्हू खिलंदा आहिनि प्यारा तुझे हिन दीवाने ते दुनिया वारनि जे त सदाई हूंदो आहियां निशाने ते कन वार मथां था वार तुझे वैखा पो ॾाढा सठ में आज़ार तुझे वैखा पो छा कयां थी ज़िंदगी वई आबार तुझे वैखा पो ॾाढा सठ में आज़ार तुझे वैखा पो छा कयां थी ज़िंदगी वई आबार तुझे वैखा पो ॾाढा सठ में आज़ार तुझे वैखा पो छा कयां छो पंहिंजा अहिड़ा हलता आहिनि यार ज़ैब तूं अची वई छा केॾी महिल आहे बस यार ज़ैब क़िस्मत साथ कोन ॾिनो खुशबू जे रुसी वञण खां पोइ बिल्कुलु अकेलो थी वियो आहियां ज़ैब मूंखे हाणे हिन शहर मां वठी के ॿिए शहर हल ऐं हुते हाणे कोन रहंदुसि खुशबू तोखे ईअं नथी छॾे सघे तूं दिलि न लाइ अमिर ऐं खुशबू सां ॻाल्हाईंदुसि यार ज़ैब खुशबू खे सॼी मुंहिंजी असुल ख़बर पइजी वई त हाणे कुझु कोन थी सघे आमिर साहब सेठ लक्ष्मी के दी के जबल खाने मारो घर हां जल्दी कर ज़ैब तव्हां हुन भाउ सां गॾिजी वञो पुलिस स्टेशन ऐं वञा पोइ जबल खाने हले हल त पोइ देरि न करो Very good. Very good.
ना लक्ष्मी जय हो मैंने न पिटाए पर तो अयाज आज अच्छी भी ना अच्छी भी ना चलो हाँ तो समझी तही उम्र जो कोठा ना मेरे जिंदाना आज तुझे अखिन के सामने हाँ तुझे खैरत की तो यकीन अची वञे जबल माण्हू पत्थर लक्ष्मी खाना इनके चयो तमाशो किस्मत जो तमाशो तो तोखे आऊं ॾेखारींदुसि कमीना मुंहिंजा हथ खोले ॾिस त तोखे ख़बर पए ए शम्मक चलो नच मूड बनाओ जब्बल खाने जो जब्बल चाहे ना तब तुझे पीर खेते शेर बधी मुजरो कराए पर ना मजो को नहीं दो मुझे नाच दिसणो हाँ नचना नची थी या कयास मेजाले में सड़ा न थी न हिन कमीने जे साम्हूं न नचजे चाहे आऊं भले मरी वञा एतिरो बेवकूफ़ समझो थी जो हिन जे इज़त खे बेआबरू करण खां पहिरियां तोखे न तोखे मुझे इंतकाम जो चेहरो ॾिसणो आहे तुझे सामो तुझे खैरत चूं लीलो लीलो कंदुसि तुझे धीर जहाज मौके जा जरा जरा कंदुसि वॾो पाण खे जबल खान तो समझे अरे चमचन के चो हथ कढी ॾिस ख़बर पई छो रोशन मुझा कन्न तरसी रहा मिली वती हाँ सिक्क पूरी करे वती इन बेचारे के कुर्बानी जो बकर बनाई
हाँ नच भला नच मां जान दो नच कर सितम अना मुँह में जरा सा हुआ कर सितम अना मुँह में जरा सा हुआ इंतहा कर दो जुल्म जियो मिठा कर सितम अना मुँह में जरा सा हुआ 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 इंतहा कर दो जुल्म जियो मिठा कर सितम अना मुँह में जरा सा हुआ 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 इंतहा कर दो जुल्म जियो मिठा कर सितम अना मुँह में जरा सा हुआ कर सितम अना मुँह में जरा सा हुआ
अच्छा सूबेदार ने गलत करो। यू आर अंडर अरेस्ट जबल खान। तू चारों तरफ पुलिस जे घेरे में आई। पूरे हथियार नंगा। जिथे जबल खान बुरे जो अंजाम बुरो थींदो आहे। जबल खान हला गया थी। अची न इंस्पेक्टर जावेद। अंकल तो भिजाया ना तेरा पत्थर थे जानवर न बना मुझे हथा मुझे पी के माराई ना तो के मुझे मोहब्बत यकीन ना हो आज मां तो के पासे मोहब्बत तो यकीन या नहीं तुझे तो के खबर पए एक जानवर एक हैवान एक वाशिया जे सीने में दिल होंदी आ जेका एक आम इंसान जे सीने में होंदी आ तो के मुझे मोहब्बत जो सबूत खपे ना अच्छी वट सबूत खुशबू वट मुझे मोहब्बत जो सबूत ओके माफ करे जुमा मुझी न्याणी जी तोखे भारत अंकल